नमस्कार समस्त को शुभ सकाळ। आज सकाळु सकाळु आम स्वामी स्त्री भितर किसी डिस्कसन चलता तो से मझे मत गोटे क्वेश्चन कले तो तुम सकाळु सबुदिन पूजा करुच तो मत कह सर्वप्रथम क्या पूजा करवा उचित। तो मु भाविली क्या करवा दरकार मैं तुम्हें कह मु तो ठीक से जानी तो सी मत बुझेले। मु तो बुझिली चलतु तांको मुहर शुणा से विषय रे। ज्योति आज सकाल सकाल पूजा करुले पूजा करुले मुझे पचारि जे प्रथम पूज्य किए तुम तो पूजा करुच तो जानी जे प्रथम पूज्य किए से कहले नाई मु जानी नहीं जानना किमिति मोर प्रथम क्वेश्चन आपण मैंने जानी न जानी प्रश्नटी हूँ मोर जे प्रथम पूज्य किए आम प्रथम क्या पूजा करती आज से विषय जाना ज्योति आज बुझे कहली जे प्रथम पूज्य किए जेतबले सबु देवादेवी आलोचना विचार कले जे आम प्रथम पूज्य क्या पूजा करवा ब्रह्मा विष्णु महेश्वर तीन देव अच्छा जे सर्वप्रथम क्या पूजा करवा तो इंद्र ये विषय आलोचना करने प्रभु महादेव पाख निकट में पहुँचले। महादेव सर्वज्ञाता देवादिदेव महादेव देवंकर से राजा सी परीक्षा कले परीक्षा कौन कले ना तांकर दुई पुत्र कार्तिक आ गणेश मध्य कौन कले ना तांकर परीक्षा ये थिला जे सर्वप्रथमे पृथ्वीर तीन थर भ्रमण करिकिनी एठारे पहुँचब से सर्वप्रथमे पूज्य हब बा पूजा करा जीव सर्वप्रथम। तो कार्तिक बाहन थिला पिकक बा मयूर गणेश बाहन थिला मूषिक राजा जहाँ को आमे कहूच माउस मा चूहा बा मूसा मोर चूहा पाटर पशिगला मूसा। तो गणेश बुद्धि रे ज्ञाता थिले सर्वज्ञानी थिले। तो कार्तिक कौन कले तांको पिकक धरी पृथ्वी भ्रमण करने पे चलीगले। माता पार्वती प्रभु महादेव दुई जन से बसी था। गणेश कौन कले जे मूषा को धरिकी तो पृथ्वी भ्रमण करी हबनी से तांको बुद्धि तांको बुद्धिमत्ता तांको चतुरता जोगु से निजकू श्रेष्ठ रूप में परिणत कले। से तांको माता पिता तीन थर चतुर्पार्श्व बुली बसीगले। से कहले जे पिता माता ठारू सबुठु बड़ ये दुनिया रे केही ना ये पृथ्वीर सबुठु बड़ होची पिता माता। ये पृथ्वी सृष्टि तांकरी ठारू आरंभ होईची तांकरी ठारू निश्चय हब। जेतबे कार्तिक आसी देखुचंती
ଯେ ଗଣେଶ ତାଙ୍କର ସେଇଠି ତାଙ୍କ ପିତାମାତାଙ୍କ 3 ଥର ବୁଲି ଦେଇକିରି ତାଙ୍କ ବସି ଯାଇଛନ୍ତି। ତାଙ୍କୁ ପଚରାଗଲା ଯେ ତମେ ପିତାମାତାଙ୍କ ଚାରି ପାଖରେ କ'ଣ ପାଇଁ ବୁଲିଗଲ? ଗଣେଶଙ୍କ ଉତ୍ତର ଥିଲା ଯେ ସର୍ବଧର୍ମ ହିଁ ପିତା, ପିତା ହିଁ ସବୁ ଧର୍ମ, ପିତାମାତା ହିଁ ସର୍ବ କର୍ମରେ ପୂଜନୀୟ। ତ ମାତା ପିତାଙ୍କ ଚାରି ପାଖରେ ବୁଲିଗଲେ ଯେ ମୁଁ ପୁରା ଦୁନିଆ ହିଁ ବୁଲିଗଲି ହେଲା। ତ ସେଥିପାଇଁ ଯେକୌଣସି ପୂଜା ବିଧି କର୍ମ ହୁଏ ତ ପ୍ରଭୁ ମହାଦେବ ଗଣେଶଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଇଥିଲେ ଯେ ପ୍ରଥମ ପୂଜ୍ୟ ତୁମେ ହେବ। ଯେତେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ବିଧି ଯେକୌଣସି ଜିନିଷ ହୁଏ ତ କଳସୀ ବସାଯାଏ, ପ୍ରଥମ ଗଣେଶଙ୍କୁ ପୂଜା କରାଯାଏ, ତାପରେ ବିଧି ସୃଷ୍ଟି ହୁଏ ବା ଆରମ୍ଭ ହୁଏ। ତ ଆଜି ସେଇ ବିଷୟରେ ଜ୍ୟୋତିଙ୍କ ମୋର କଥା ହେଉଥିଲା। ଜ୍ୟୋତି କହିଲେ ତମେ ଭିତରେ ଏ ଜିନିଷ ଜାଣିଛ, ମୁଁ ବି ଜାଣିନଥିଲି। ମୁଁ କହିଲି ଏଇଟା ତ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ, ଏଇଟା ନର୍ମାଲି କଥା, ସମସ୍ତେ ଏ ବିଷୟରେ ପଢ଼ିଥିବେ ଜାଣିଥିବେ, ଏଇଟା ନର୍ମାଲି କଥା ନା। ଏ ବିଷୟରେ ଟିକେ ଭିଡ଼ିଓରେ ବନେଇକିନି କହିଦେଲେ ଭଲ ଲାଗିବ। ହଉ, ଯାହା ହଉ, ପ୍ରଭୁ ମହାଦେବଙ୍କର, ମାତା ପାର୍ବତୀଙ୍କର, ସେଇ ପ୍ରଭୁ ଗଣାଦି ଗଣପତି ଗଣେଶାୟ ତାଙ୍କର ବର୍ତ୍ତମାନ ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସରେ ପ୍ରଭୁ ଗଣେଶଙ୍କର ପୂଜା ଆସୁଛି। ସେଇ ବୁଦ୍ଧିଦାତା, କର୍ମଦାତା, ବିଘ୍ନକର୍ତ୍ତା ଗଣେଶଙ୍କୁ ମୋର ସତ୍ ପ୍ରଣାମ। ଓମ୍ ଗଣେଶାୟ ନମଃ। ରହୁଛି, ପୁଣି ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ ବ୍ଲଗରେ।